भिड़न दूंगी तन्नै। ना सीटी मारनी चाहिए, ना बंद होणा चाहिए। और लिखा, दिखे और किसे का दोष नहीं, सारे गहराई का फेरा। और किसे का दोष नहीं, सारे गहराई का फेरा। हे परदेसां तै चिट्ठी आई, राज ले गया मेरा। और किसे का दोष नहीं, सारे गहराई का फेरा। और किसे का दोष नहीं, सारे गहराई का फेरा। के बनी के चेहरे पर लाखों निसार होते हैं, के बनी के चेहरे पर लाखों निसार होते हैं। रे जब बनी बनकर बिगड़ती है तो दुश्मन हजार होते हैं। कोई नहीं है सेठ ताराचंद का, सोच रहा है, अरे क्या कर लिया तूने, अपने ही हाथों से अपने पैरों पे कुल्हाड़ी मार ली। इंसान कर्म कर देता है, बाद में पछताना होता है। पहली कली में दादा ने के बताया, सुनेगा। 60 लाख के, 60 लाख के, 60 लाख के चार जहाज थे, 60 लाख के चार जहाज थे। ताराचंद के भाई। कलकत्ते ते, कलकत्ते ते परे डूब के, कुछ ना पार बसाई। बाचण लाग्या हाथ कांप गए, बाचण लाग्या हाथ कांप गए, रोके नाड़ हलाई। उस बम्बई में, उस बम्बई में, उस बम्बई में दो कोठी जल गई, ऐसी चिट्ठी आई। घर में बड़ के रोवण लाग्या, घर में बड़ के रोवण लाग्या, फीका पड़ गया चेहरा। और किसे का दोष नहीं, सारे गहराई का फेरा। और किसे का दोष नहीं, सारे गहराई का फेरा। दूर दूर से कलाकार आते हैं, लेकिन यहाँ मैं कलाकार नहीं हूँ। अगर दिल से मान के बैठो तो हम भी आप ही के बच्चे हैं, मैं भी आपकी बेटी हूँ। अगर रागणी अच्छी लग रही है, थोड़ी सी भी समझ में आ रही है, तो तालियों का आशीर्वाद तो जरूर देते रहिए। सभी का बहुत बहुत धन्यवाद। जब इंसान पे टोटा आता है ना, टोटे में इंसान की रूह बदल जाया करती है। इंसान ना मरने में रहता है ना जीने में। पैसा जब पास होता है ना, तो यारी दोस्ती भी जब भी अच्छी लगती है, और जब पैसा पास नहीं होता ना, तो अपने भी पहचानने से इनकार कर देते हैं कि तू कौन, हम नहीं जानते, चला जा यहाँ से। दूसरी कली में सेठ ताराचंद क्या सोच रहा है, सुनेगा। पानी का सुनाऊं, कोई नहीं सुनने वाला। तीसरी कली में और क्या क्या लिखा, सुनिए। दुख आए थे हम, आए थे हम नाहड़ गंग में, आए थे हम नाहड़ गंग में, तन पाप नीर में धोगे। जितने प्यारे, जितने प्यारे मिंतर थे सब सौ सौ तान दे। सै बणिए की जात चोट ने, सै बणिए की जात चोट ने, पेट पकड़ के खेगे। जितना धन था, जितना धन था बाकी घर में, चोर काढ़ के ले गए। सेठ के सिर पे चौगर देते, सेठ के सिर पे चौगर देते। सेठानी के पास चला गया सेठ। उनकी तरफ ध्यान मत दो साहब, हमारी तरफ ध्यान दो। सेठानी के पास चला गया सेठ और रो रहा है, आंखों में आंसू भी हैं, क्योंकि एक औरत होती है जो पति का जीवन साथी होती है। और ये बात सत्य है कि अगर ये औरत चाहे ना, अगर ये औरत चाहे तो भरे घर को भी उजाड़ सकती है, और अगर ये औरत अपनी सी पे आ जाए तो उजड़े घर को भी बसा सकती है। सेठ ताराचंद के कहने पर दान पुण्य करना बंद कर दिया, सेठानी के कहने पर सेठ ने, लेकिन आगे की नहीं सोची। क्या बोले सेठ सेठानी से, चौथी कली में क्या लिखा? देख माणस की के, माणस की के पार बसावे। थारा माइक कितना है भाई? अच्छा, उनके पास माइक है भाई, दो चार माइक और दे दो, जिसकी आवाज पहुंचती हो उसके पास माइक जाना चाहिए। कोई बात नहीं। और दिख माणस की के पार बसावे, माणस की के पार बसावे, अधर्म आगे अड़ जा। एक पैसे की, एक पैसे की हो ना कमाई, सौ का टोटा भर जा। सुणे दिवाला लिकड़न लाग्या, सुणा दिवाला लिकड़न लाग्या, सहम सांप सारे जा। लक्ष्मी चंद कहे, लक्ष्मी चंद कहे, धर्म तजे तै साहूकार लिकड़ जा। न्यू न पड़ू ते कुआ दिखे।